राहुल रश के एंटरटेनमेंट। के डोजे हो पड़े पर ध्यान दिया हम आइल बानी हो सावन में गाजा के डोजे हो पड़े भांगे के नशा बम तनिको न चढ़े आवा है ने आवा हो चिला में चढ़ावा हो बुढ़वा जवान बम सबके पिलावा हो गाजा पिए के ढेरे बाटे आकाजी है सबके पिला दो है सबके पिला दो बाबा के परसादी है सबके पिला दो बाबा के परसादी है सबके पिला दो बाबा के परसादी। मिक्स बाय राजेश साहनी। मिश्री मलाई नहीं बाबा के भावेला एही से गाजा भांग सभे चढ़ावेला हाँ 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 मिश्री मलाई नहीं बाबा के भावेला एही से गाजा भांग सभे चढ़ावेला आ सब कर दुख हरली है बाबाई के सबके पिला दो सबके पिला दो बाबा के परसादी है सबके पिला दो बाबा के परसादी है सबके पिला दो बाबा के परसादी। राइटर संदीप पर दीवाना हो सोहनी राजेश के बाजे देवघर में गाना हो राइटर संदीप पर दीवाना हो सोहनी राजेश के बाजे देवघर में गाना हो राहुल रस के प्रेमी संदीप बता दी है सबके पिला दो है सबके पिला दो बाबा के परसादी है सबके पिला दो बाबा के परसादी है सबके पिला दो बाबा के परसादी। सावन में गाजा के डोजे हो पड़े भांगे के नशा बम तनिको न चढ़े आवा है ने आवा हो चिला में चढ़ावा हो बुढ़वा जवान बम सबके पिलावा हो गाजा पिए के ढेरे बाटे आकाजी है सबके पिला दो है सबके पिला दो बाबा के परसादी है सबके पिला दो बाबा के परसादी है सबके पिला दो बाबा के परसादी।